अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर थकन के। प्रदेश भर के गोबर विक्रेता मन ल नौवां भुगतान के रूप म 9 करोड़ 12 लाख रुपया के करे गइस खाता म ट्रांसफर। सीएम कलेक्टर मन ल दिहिस आदेश, गौठान मन म आजीविका के स्थापना अउ मांग के आधार म उत्पादन ल देहे जाए बढ़ावा। प्रदेश सरकार के बड़का फैसला, अब वन अधिकार पट्टाधारी मन ले घलो करे जाही धान के खरीदी, कलेक्टर मन ल भेजे गइस आदेश। प्रदेश म अब धान के संग गन्ना ले घलो बनाए जाही इथेनॉल। एक बछर के भीतर होही प्लांट मन के स्थापना। छह कंपनी ले राज्य सरकार करे हे एमओयू। पुलिस स्मृति दिवस के अवसर म गृह मंत्री करिस अमर शहीद मन ल याद। शहीद मन के बलिदान म कृतज्ञता व्यक्त करत हुए श्रद्धा सुमन करे हे अर्पित। जोगी परिवार के जाति मामला के मुख्य शिकायतकर्ता संत कुमार नेताम करिस हाई कोर्ट म कैविएट दाखिल। पूर्व विधायक अमित जोगी अउ ऋचा जोगी के हाई कोर्ट पहुंचे ले पहिली संत कुमार नेताम करिस कैविएट याचिका पेश। पड़ोसी राज्य मध्य प्रदेश म सक्रिय रहे 12 लाख के इनामी नक्सली ल पकड़े म कबीरधाम पुलिस पाए हे सफलता। पकड़े गए नक्सली द्वारा कई प्रकार के करे गए हे खुलासा। मंत्रालय अउ विभागाध्यक्ष कार्यालय के संचालन ल लेके नवा आदेश करे गइस जारी। अब कार्यालय के संचालन बर 100 फीसदी उपस्थिति रही जरूरी। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी ल लिखे चिट्ठी, चाउर ले बने एथेनॉल के कीमत 54 रुपया 87 पैसा करे म जताए हे धन्यवाद। छत्तीसगढ़ के किसान मन ले खरीदे गए अधिशेष धान ल सीधा एथेनॉल संयंत्र म जैव ईंधन उत्पादन के अनुमति प्रदान करे बर रखिस मांग। प्रदेश म कोरोना के स्थिति ल लेके स्वास्थ्य मंत्री करिस प्रेस कॉन्फ्रेंस, कहिस हर रोज होवत हे 25,000 टेस्टिंग, मितानिन मन के माध्यम ले हर गांव अउ हर घर ले सतत लेहे जाही जानकारी। तिहारी सीजन ल देखत हुए बिलासपुर रेलवे स्टेशन म बाढ़े लगे हे भीड़। टिकट बर सिर्फ दू काउंटर होए ले बाढ़त हे परेशानी, सोशल डिस्टेंसिंग के नइ होवत हे पालन। बीजापुर म जवान मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए गए आईईडी बम म होए विस्फोट के बाद शुरू होइस मुठभेड़। एक नक्सली होइस ढेर, दू जवान घलो होइन घायल। रायगढ़ के खरसिया ब्लॉक के ग्राम लोढ़ाझर म रात कन किराना स्टोर म चोर मन दीवाल टोर के चोरी कर लिहिन। चोर मन किराना स्टोर वाला ला जान से मारे के भी फिराक म रहिन। पुलिस चोर मन के पतासाजी करत हे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महासचिव डॉक्टर रमन सिंह ह ट्विटर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ल लिखे हे कि आप मन राज्यपाल के अपमान करत हव। राज्यपाल अउ सरकार के बीच विशेष सत्र ल लेके आमना-सामना के स्थिति हे। कल राज्यपाल ह विशेष सत्र ले संबंधित फाइल ल लहुटा दे रहिस हे। संझा होत तक सरकार ह जवाब के साथ फिर फाइल ल राजभवन भेज दे रहिस हे। इस संदर्भ म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह ट्वीट करके लिखे हे कि भूपेश बघेल जी, आप पीसीसी अध्यक्ष नहीं, सीएम हव। सिर्फ शपथ लेहे से काम नहीं चले, पद के गरिमा बर वाणी अउ आचरण भी ओखर अनुरूप होना चाहिए। संवैधानिक व्यवस्था म राज्यपाल के सम्मान अउ सहमति जरूरी हे। आप कोनो ना कोनो तरह ले उंखर अपमान करत हव, यह अमर्यादित अउ अनुचित हे। कोरोना के बढ़त प्रकोप ल देखत हुए जांजगीर के नगर पंचायत बलौदा म रावण दहन नइ करे के लिए गए हे निर्णय। सभा म जम्मो सदस्य मन के निर्णय म कोरोना वायरस के संक्रमण अउ जन स्वास्थ्य के मद्देनजर ध्यान म रखत ए बछर पुतला दहन नइ करे के लिए गए हे फैसला। धमतरी म नाबालिग के अश्लील फोटो वायरल करे के धमकी दे के 50,000 रुपया के करे गइस मांग। मांग पूरा नइ करे जाए म सोशल मीडिया म कर दे गइस वायरल। तीन आरोपी होइन गिरफ्तार। आरोपी मन म एक युवती घलो हे शामिल। बलरामपुर जिला म 20 दिन के भीतर बलात्कार के आइस नौवां मामला। पड़ोसी के घर फूल टोरे गए 13 बछर के नाबालिग ला आरोपी बनाइस दुष्कर्म के शिकार। वारदात के बाद आरोपी हे फरार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोधन न्याय योजना के छठवां किस्त राशि जारी करिस, जेकर तहत रायगढ़ जिला म 1 ले 15 अक्टूबर तक गोबर खरीदी के 16,535 पशुपालक मन ला 81,90,000 के भुगतान ओमन के खाता म डार के करे गइस। ये दरमियान गोबर खरीदी करइया ननसिया के महिला समूह ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले गोठ बात करिस अउ वर्मी कंपोस्ट बनाए के सबो जानकारी घलो लिहिस। एखर ले महिला समूह के सदस्य मन उत्साहित होइन। शहीद दिवस म जिला कबीरधाम के पुलिस विभाग के अधिकारी, कर्मचारी अउ जिला के जनप्रतिनिधि मिलके श्रद्धांजलि अर्पित करिन। जिला के नवा पुलिस अधीक्षक सलभ कुमार सिन्हा सभा ल करिस संबोधित। बिलासपुर म कलयुगी चाचा ह अपन भतीजी ल बिस्कुट अउ कुरकुरे खिलाए के लालच देके दूर गांव ले जाके 3 दिन तक दुष्कर्म करिस। परिजन के शिकायत म सरगांव पुलिस ह आरोपी चाचा ल नांदघाट बस स्टैंड कना बस के इंतजार करत पकड़ लिस। बालोद जिला के गुरूर थाना क्षेत्र के ओनाकोना जंगल म लावारिस हालत म मिलिस 47 किलो 900 ग्राम के लाखों रुपया के गांजा। क्षेत्र म फैलिस सनसनी। अज्ञात आरोपी के खिलाफ अपराध दर्ज कर पतासाजी म जुटिस गुरूर पुलिस। बालोद जिला के सांगली गांव म मां दुर्गा ला विराजित कर कोरोना के बचाव बर भक्त मन गाइडलाइन के तहत करत हे पूजा। सीपत म शहीद स्मृति दिवस के अवसर म साला परिवार द्वारा अदम्य साहस के परिचय देत हुए वीरगति ल प्राप्त करइया सीपत के वीर सपूत शहीद विनोद कौशिक ल कृतज्ञता व्यक्त करत हुए श्रद्धा सुमन अर्पित कर ओकर जीवन ल याद करत हुए करे गइस नमन। शहीद के पिता उमाशंकर कौशिक के श्रीफल अउ पुष्पहार ले करे गइस सम्मान। बिलासपुर के सिविल लाइन पुलिस एक बार फिर आईपीएल म सट्टा लगइया सटोरी मन के खिलाफ करिस ताबड़तोड़ कार्रवाई। सट्टा पट्टी के संग चार नग मोबाइल सहित 2,22,000 नगद के संग पुलिस आरोपी मन ला करिस गिरफ्तार। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठे छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।